जय जोहार संगवारी हो। रायपुर जिला के 142 राशन दुकानदार मन ह करोड़ों रुपए कीमत के हजारों कुंटल सरकारी चावल अउ शक्कर ला खुला बाजार में बेच के पैसा ला गबन कर दिस। अब ये मामला ह सितंबर 2022 के सामने आय रिहिस हे। एखर बाद से खाद्य विभाग ह ओ राशन दुकानदार मन ला खाली नोटिस ऊपर नोटिस भेजत जावत रिहिस हे कि जतका भी चावल अउ शक्कर ला तुमन बेचे हो खुला बाजार में, तेन ला बाइज्जत विभाग में जमा करो कहिके। लेकिन वही बात हे, ऐसे होत नहीं रिहिस हे। अब जाके ना, जब सरकार डहर ले दबाव पड़े होही खाद्य विभाग ऊपर, तब अपन गला ल बचाए बर खाद्य विभाग के अधिकारी मन ह ओ छह ठी राशन दुकानदार मन के खिलाफ में एफआईआर दर्ज कराए बर जावत हे। पूरा 142 के ऊपर नहीं भाई, खाली छह ठी ऊपर। अब कहानी समझ जाओ आप मन। मैं बतात हूँ भाई, मैं एकदम दावा के साथ कहत हूँ कि ये घोटाला का अगर ना हाई लेवल में जांच होही नहीं, त सरकारी जो अधिकारी कर्मचारी खाद्य विभाग के, तेनो मन न लपेटा म आही। उखर मिली भगत के बिना ना ये कालाबाजारी हो ही सकत नहीं रिहिस हे। लेकिन अब जानथो तो, जब तक चलत रिहिस, चलत रिहिस हे। अब भाई, अब कार्रवाई करे के बात आ गे, त कोन अपन गला ल फंसाथे? तब भाई दिखत हे राशन दुकानदार मन, उही मन नापो, ऐसे कहिके अब होवत हे। अब मैं दावा के साथ कहत हूँ भाई कि अगर जांच होही ना, तो खाद्य विभाग के अधिकारी कर्मचारी मन के भी मिलीभगत सामने आही। आप मन खुदे सोचो कि खाली जब 142 राशन दुकानदार मन ये करे बेचे हे, त खाली छह झन के खिलाफ में काबर एफआईआर करत हो? पूरा 142 के खिलाफ काबर नहीं करत हो? उमन ला काबर मुरव्वत देत हो बाकी मन ला? कुछ तो गड़बड़ हे, हैं भाई? अउ सबसे बड़े बात ये हे जी कि ये जो खाद्य विभाग के अधिकारी मन, तेमन के जिम्मेदारी हे हर महीना जाके जो स्टॉक हे ओकर जांच करो कहिके। लेकिन इमन काबर नहीं करत रहिस हे? अगर ऐसे करतिस त ऐसे हो ही नहीं पातिस, ये राशन दुकानदार मन ओला बेचे नहीं पातिस चावल अउ शक्कर ला। लेकिन कहीं ना कहीं आपसी मिलीभगत के मारे ना ये सब चलथे, अउ यही मारे अतका बड़ घोटाला हो गए हे। अउ मैं तो बिल्कुल ना सरकार से मांग करत हूँ कि मामला के हाई लेवल में जांच कराए। अउ अगर मान लो राशन दुकानदार मन के साथ साथ अगर कोई भी खाद्य विभाग के अधिकारी या कर्मचारी के मिलीभगत सामने आही, तो ओखरो खिलाफ में एफआईआर हो, राशन दुकानदार मन के साथ साथ में ओमन ला नौकरी से निकाले जाए। अउ जतका भी जो इमन चावल अउ शक्कर बेच के पैसा कमाए ना, वो पैसा ल ना, ओकर वसूली दोनों से करे जाए, राशन दुकानदार मन के साथ साथ ना, वो जो संलिप्त पाए जाही अधिकारी कर्मचारी, तेखरो से भी ना वसूली करे जाए। अउ जब ऐसे होही ना, तो आप मन देखू, हड़कंप माची, अउ फिर ना इसने करे के हिम्मत ना कोई राशन दुकानदार नहीं कर पाही, अउ ना ही कोई खाद्य विभाग के अधिकारी कर्मचारी ऐसे कर पाही। एकदम तय बतात हूँ, आप मन खुदे सोचो भाई। ये ना, मैं तो अतको भी कहत हूँ भाई कि राशन दुकान में ना ये सब खेल चलथे। पूरा छत्तीसगढ़ के राशन दुकान, अधिकांश राशन दुकान में ना ये सब खेल चलत होही। हाँ, नहीं तो आप मन यकीन नहीं है तो कोई भी आप मन के आसपास जो भी राशन दुकान वाले हैं नहीं, ओकर घर बार ला देखो जाके, पहली ओमन का रिहिस हे, अब का है। उखर जो प्रॉपर्टी बना डरे हे ओमन आज के तारीख में, वो ना उखर जो कमाई है राशन दुकान चला के, ओकर तुलना में ना बहुत ज़्यादा है। ये आप मन देखो, मैं दावा के साथ कहत हूँ। अउ ये सब यही मारे है, काबर वो मन ना सरकारी ओदे चावल शक्कर अउ जो भी आथे बांटे बर राशन दुकान में, तो इन सब के ना कालाबाजारी करके मन ना अपन जेब में भरत हे। अउ ये में बाकायदा ना खाद्य विभाग के अधिकारी कर्मचारी मन के भी मिली भगत हे। यही मारे कहत हूँ, अगर सरकार है ना ऐसे नहीं होना देना चाहिए आगे भी, तो ओला ना कठोर कदम उठाए ल पड़ही। अउ वो यही आवे कि एक मामला के हाई लेवल में जांच कराए अउ जेन भी अधिकारी कर्मचारी में मिलीभगत पाए जाही, ओकरो खिलाफ में कड़ा कार्रवाई करत हुए ओला नौकरी से बर्खास्त करे, ओहू ल एफआईआर करा के जेल भेजे, राशन दुकानदार मन के साथ साथ में, अउ दोनों से वसूली करे जाए, राशन दुकानदार मन के साथ साथ वो खाद्य विभाग के अधिकारी कर्मचारी मन से भी, जो दोषी पाए जाही तेकरो से। तब देखो, तब कहीं जाके ना जो गरीब आदमी मन के हक के जो सरकारी चावल अउ शक्कर है ना, तेकर कालाबाजारी नहीं हो पाही, अउ सरकार ला भी ना कोई घाटा नहीं हो पाही। बस संगी हो, आज के वीडियो में अतकेच। जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़।